मनदीप। हाँ माँ। एक बात कहूँ भाई? बोल। अरे, बदली करवा ले ना नेड़े तेड़े। बदली मेरा हाथ में तो मसान तो पहले करवा ल्यूँ। किसी बात करण लाग रहा भाई? 3 दिन के तो जाण के, 3 दिन आण के, दिन 6 हो गए, बता। 6 दिन तो हो गए माँ, आधी छुट्टी तो मेरी आण जाण में पूरी हो ली। अरे इब जाए पीछे न्यू लगा ले, 6 महीना तो पहली तन छुट्टी कोन देवे, फिर न्यू कहा, माँ, मेरा सीईओ साहब कोनी आया, मेरा न्यू कोनी आया। बेरा कोनी भाई, हमने बकाई जा सक, सारे बालकां ने छुट्टी न्यू कोनी मिलती। आए माँ, तू कितनी पढ़ रही है, तने तो सीईओ साहब का बेरा है। अरे भाई, तो तोड़ा ही भूल गया। अरे मधु तो बात करण लाग रहा, अर वो स्पीकर खुला कर दे से भाई, अर जी मन्ने बोलता सुण जा सै, तय करे अगर मेरा सीईओ साहब छुट्टी कोन देंदा, आज मैं ओड़े भेज राख्या सूं। ए मेरी माँ, सब ने कोन मिलदी, मन्ने मन्ने के? भाई, सबका तो लार लाग रही होगी, अर मेरे तो भाई तो एक के साथ में लेण ने, ठीक से, करवा ले बदली कह के ना। तो माँ, तन न्यू बेरा फौज की नौकरी है, न्यू सज्जे सी ना मिले। हाँ, अपनी मन मर्जी ते भेजेंगे, जड़ जाना है ना, और जब पे जाया जाएगा। बस तन्ने तो कह दी। माँ, देख लो जो बदली हो जा तो। कोई प्राइवेट नौकरी थोड़ी मैं छोड़ के आ जाऊंगा, राड़ पकड़ देख, घर भरया भरया लागत है भाई। अरे हम तो तीन रह गए डकले मान मान। तेरा बाप बैठा रहा ध्यान पोली में, और हम ही आड़े। तो माँ देख, एक बात बताऊं? जितनी तमने मेरी चाहना है ना, मेरी इस धरती माँ ने चाहना है। ठीक से भाई, इस माँ की कोई फिक्र कोन तने, उसे माँ की सोच से तने। आए माँ, तने मैं घर ना रखना था, फौज में भर्ती क्यों करवाया? आए माँ, जब तो तू न्यू करदी हांड्या करदी, मेरा छोरा फौजी लागेगा। भाई, मन्ने ना बेरा था, औरां के घर में नौकरी देखी थी, जब मन्ने न्यू बेरा पाट जाए ना, 6 महीना तो पहले कोनी आवे, तो मैं मूल कोन जाण द्यूं तने। इसी कोई बात कोनी माँ, देख न्यू है, मैं जान जाने, थम इसा काम करो तो कुकर जा पाऊंगा मैं? भाई, माँ थोड़ी बहुत माँ ने समझा ले तू भी। ध्यान ते जाइए तो। मैं तो ध्यान ते जाऊंगा, ट्रेन का टाइम भी हो रहा है मेरा। और बाबू तो फेट लियो ना, लेट हो जाऊंगा मैं। तेरे बाबू ने कह दी, तेरे बाबू बिठाया होगा। एकला मेरे बाबू ने कड़े से दूंगा माँ, मैं चला जाऊंगा, बालक थोड़ी सूं। वो बेसन के लड्डू घाल दिए थे? सारी चीज घाल दी। न्यू भुंडा मुँह करे ना तो बचा कोन का? ठीक है, कोनी करूँ भुंडा। हाँ, हंसदे हंसदे विदा करो मन्ने। ठीक है। जल्दी आऊंगा मैं, ठीक से? थोड़ा माँ का ध्यान रखिए। ठीक से तुम्हें? ठीक है। हाँ, न्यू ना करे, जब तू ही न्यू करेगी, फिर मैं क्या का लागूंगी? बाबू। मनदीप, बैग ठा लिया? बैग के ठा लिया, ड्यूटी पूरी। छुट्टी पूरी? अरे, काल तो आया ही था। काल क्यों आया था? 5 दिन हो गए मन्ने आज। 5 दिन? बेरा ना भाई, कद में गए, 5 दिन लिकड़ गया, फिर काल वर्गा लग गया बनना तो। बाबू न्यू है, घर ना तो रहने कोन पाया, वो बाहर वाले काम निपटाए बड़े सोले आया जाए, इस चक्कर में पूरा है। चलो कोई ना, फिर न्यू करिए भाई, फोन फान करदा रहिए। फोन फान तो करता रहूँगा बाबू, टाइम लगे जब तो करे ल्यूँ। और शनिवार एतवार की छुट्टी होंदी होगी तेरी? उसके प्राइवेट बीच में मार जाया कर राउंड। आण जाण में 3 दिन लग जाए हैं। चलो मैं मान ले शनिवार की छुट्टी है, एतवार छुट्टी है, शनिवार ने चलूंगा, एतवार ने पूछा भी कोन जा मेरे पास। ये बात भी ठीक है। हाँ। सोमवार के फिर ड्यूटी हो जाए तेरी। अरे बाबू न्यू करिया खेती ठेके न दे दे, खेती ना करया कर तू, तेरे पर ना बने। कौन करेगा खेत का काम? बेटा, खाली बैठ के क्या करूंगा? खाण जोगे दाणे तो आ जा हैं, नहीं तो मोल लेने पड़ेंगे। दो कट्टे क्यों आगे लग गए बाबू? मोल ले लेंगे, क्यों दुखी होंदा हांडा तू? दो कट्टा तो काम थोड़ी है चल रहा है, एक भैंस परमानेंट रखा हाँ, डांगरा का ज्यादा खर्चा हो है, माणसा के खर्चा हो है। फिर इन बातों पे ध्यान ना दे तू, तू तेरी ड्यूटी पे ध्यान दे, ठीक है? बाबू न्यू है, तू भी घणे दिन हो गए, आज कमाना आ गया था। कमा कमा के तना हम पढ़ाए लिखाए, आज कामयाब हो गए, आज हमारा भी हक बना है, तू आराम से बैठ के खावे। अरे आज तो पहले ये जोड़ के बैठाओगा के बा गोडा न जकड़ लेगा और खाट पकड़ लूंगा, के फायदा होगा ठीक उसमें? समझ, तेरी सारी बात मान ली, तू मेरी एक बात मान ले तो। हाँ, बोल। बोया भाई अपने ट्रैक्टर वाला करवाए ले है, अरे कटाण खातर तू ठेके न दे दिया कर, तू खुद जाके ना लागी खेत में, मजदूरी तो हो जाएगा सारा काम। बेटा, वा बात तेरी सही है, फिर न्यू है ना, जाके खेत में थोड़ा बहुत जोटा मारा, मन्ने बेरा है इस बात हाथ का तो। काम करें, हैं? कोन मानना तू यह बात तो, लेकिन थोड़ा न्यू को ध्यान रखिए। कोई बात को नहीं, तू टेंशन ना ले, पूरा सारा सौदा ठीक से ठीक रहेगा। लेकिन मेरा फिर भी दोबारा न्यू ही कहूँ, कहना यो ही है, ड्यूटी के ऊपर ध्यान दे। अरे एक और बात कहूँ तने, तो चंद्रपाल की छोरी का ब्याह है ना, तो उसमें है ना अपने तो कन्यादान के 11,000 रुपये लिखवा दिए। कोई बात कोनी, तू कहेगा ना उतने लिखवा दूंगा। मैं भी ना कोई चीज ने भी न्यू ठिकाणा सर कोन राखे ने। 2.5 दर्जन केले थे, ठीक, सारे तन्ने छोड़े हैं रांड। अरे 5-7 दर्जन और आ जाएंगे। तो खाण खातर ले आया होगा। इतने खाण के भी कोनी आंदे। तो फिर बांटण थी। कोई भी चीज लिमिट से ज्यादा खाई जा ना, वा स्वास्थ्य लिए हानिकारक हो है। तने बेरा नी बात का। अरे ये से केले जब भीतर लम चिपके ना, मैं न्यू कहूं सूं, लिकड़े कोन गे, चाहे कितना हांगा मार मार के मर जी लुगाई। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना है, मेरे तो पहले आस संग ना रहती, सांस और मार दे। क्या होगा, 2-3 दर्जन केले खा लिए तै? के बात है, तेरा गेलड़ा जना सतयुग में होएड़ा है के? मन्ने बेरा बानर सेना में पावेगी तू। एक तो तेरे डाला सी फिटनेस। मैं तो बानर सेना में थी, मान ली मैंने या बात। तू कौन सा गेंडा सेना में था? मैं? हाँ। हाँ, तुम थोड़ा रंगे काला है ना, छोरा छैल चल रहा है ना, जिन्ने रुक्का पाट्या करदा। ये मेरी गली वाली भाभी है ना, सारी न्यू देख्या करदी, हाँ, आजा देवर, मैं तेरा ब्याह करा दूंगी, आजा देवर, मैं तेरा ब्याह करा दूंगी। अब फिर मेरे करम फूटे आड़ै है। मैं तो न्यू कहूँ, तू मेरे धोरे बैठा है ना, जब भी मन्ने इसा डर लागा कदे तेरा रंग ना चढ़ जाए मेरे। अरे ओ रांडे, जिस मैं तेरे धोरे बैठूं ना, न्यू सोच तेरे टोक कोनी होती। हाँ, तेरा काला डोरा हूँ मैं। कह तो ठीक सै, जाए राख रही हूँ, ना डाइए ना क्या नहीं तो। इब दो बात काम की कर लूँ। काम की बात तो होंदी कोन तेरे धोरा। हाँ, इसने छोड़न ना रहने दे, एक बार सुन ले। मैं न्यू कहूँ, बटेऊ गया ड्यूटी पे, और मन्ने तो मधु लेनी पड़ेगी। क्यों? क्यों, क्या होती? ये छोरी एकली रहोगी, के जी लगेगा उसका? एकली क्यों रहेगी, सासरा होगा। सासरा तो सै, फिर न्यू है, देखे, छोरी, इब नया नया ब्याह होया था, कितने दिन हुए? 12 के महीने ब्याह हुए सै। तो इब छोरी 5-7 दिन आड़े डट जाएगी, 5-7 दिन उठे डट जाएगी, फिर 5-7 दिन आड़े आ जाएगी, तो न्यू ही रहा करे ना टाबर। रहण दे, जितना ज्ञानी बने उतना ज्ञान सै कोन्या तेरे में। बटेऊ कद गया है? अरे इब्बे गया, 2 घंटे पहले। इब्बे गया यार, तू इब्बे लिया होगा छोरी ने, क्या सोचेंगे सासरिये? के सोचेंगे भाई? बावली बुच बात ना करे। इब गया है ना बटेऊ, 5-7 दिन रह लेने दे उसने, और फिर ले आइए। और वो भी फोन करके जाइए उसके सासू ससुरा धोरे, अक मौसी कहो तो बेबे ने लेण आ जाऊं। फिर मेरे गेल तो नाइंसाफी हो रही थी। क्या तो है? और के, मैं थारे घर तै लेके चलदा ना जी, तेरा भाई गेल गेल आ लेंदा, दोपहर में तने ल्यांदा, सांझी तने फिर उल्टी ले जांदा। रे, रे, रहण दे, मैं न्यू कहूँ, बात तो इसी कह लिया कर जो हजम हो जा। मैं तो कदे आड़ै आके गई ए ना हूँ, 3 दिन भी नहीं भेजी हूँ अपने घरां तने मैं। क्या तो कोन भेजी है, एक दिन तो दूसरे दिन उल्टी चली गई थी। देख, मैंने वहाँ घड़ी बगा के मारी, मखा इस रांड ने ले जाओ तो घड़ी भी ले जाओ, फिर मैं टेम देख के क्या करूंगा, हैं? फिर वो तो मेरा ताऊ वाला छोरा का बहू ले आए थे जब गई थी। हाँ, तो तू भी तो मेरी बहू ही थी। हाँ, तो फिर मैं कद जा सूं, कितना ना जांदी मैं। अरे ओ, डट जा, ठीक सै, 5-7 दिन में चले जाऊंगा, कोई बात ना, फिर केले काले छोड़ दे। एक बात है भाई, तेरा मुंह तो सुई सा और पेट कुई सा, कुछ तो ठोके है। तू खड़ा हो ले बड़े ते, मत ना टोक लावे, तन्ने तो टोक ला ला मैं माड़ी कर दी। अरे, एक बात और। सी दाना सी होया कर दी। और एक बात और कहूँ हूँ, अरे मैं तो काला सूं ही, ये सुहाग भी काला क्यों धरया करे है तू? कम से कम इसने तो लाल रंग का कर ले। यो तेरी मैचिंग का है। एक बात है भाई, सारे किते मेरी मैचिंग बैठा रही फिर तू? ये पल्ला तो तेरे पड़ रही, और किसकी मैचिंग बैठाऊं? सही है, मन्ने बेरा रांड की सेटिंग पावेगी किते के गेल ने। हाँ, टाला कोने। सेटिंग करूंगी उस दिन तो भाज जाएंगी, तेरी बाट तो देखे कोनी प्यारे। गोडे में देख ले, काम लागी पाओगी, अनीता। आए थारे ब्याह रहा होगा, बहाना का न्योता, पोता का तो सोटन कर रहे हैं, चल लगी के गीता में। ए बेबे सुमित्रा, मेरा किमे जी करता। के बात, न्यू कुकर मरया मन करा है? के मरया मन करूं सूं? मनदीप आ रहा था बेबे छुट्टी, अर उसकी छुट्टी पूरी हो ली। वो गया सै, वो जा न, जब ना तो मन्ने पानी अच्छा लागे अर ना मन्ने रोटी अच्छी लगदी। बेरा न मेरे तो के हो ज्या सै। ए बोली बेबे, तन्ने तो राजी होना चाहिए। अगर टेम ते नौकरी लाग गया, ना नू बता, आड़ा हांडा है गाला में, दुनिया न्यू कहे लोफर बण्या हांडा है। हैं? अर फौजी की माँ ने तो शेर दिल रखना चाहिए, हंस के विदा करना चाहिए अपना बेटा। ए बोली बेबे, रोया ना करते। रोऊं ना तो के करूं बेबे, कदे मेरा मनदीप मन्ने दूर करया ही कोनी। घरां गई ना जिद भी गेला लेके जाया करती। अर इब 6-6 महीने हो जा छोरे की शिकल देख के। बेबे, खान कुमान जा रहा है, वो कौन सा ऊं जा रहा है? अरे या बात तो तन्ने सुनी होगी, अक हाँ जी की नौकरी ना जी का घर, हैं? इतना मैला मन नहीं करया करदे। बेरा कोन बेबे, बस की बातें ना रहती। 2 मिनट बैठूं किते, अर जिदे नू जांदा देखा सै। जणी बाकी बोलेगा, माँ है, 24 घंटे बढ़ते भी खिलकड़िए करी जांदा री इब। घर खाण नै आवै सै। ले न्यू तो हंसमुख सै मनदीप, एक दिन मैं तो मास्यां नै लिए आऊं थी, अर बहू नै बिठा रहा था पाछै मोटरसाइकिल कै, डाट कै राम राम करी, ताई राम राम। मखा बेटा कद आ गया, कितने दिन रहोगा? अक डटूंगा ताई, छुट्टी है। उदन मिल्या था मन्नै तो, तोड़ी ए छुट्टी पूरी हो ली तो उसकी। बेबे, वाए बात सै, छोरियां बरगे दिन सै, छोरी आ जा सांसरे तै, रोज का एक दिन घटै सै। हाँ, वाए तो बात है। ना आवै जिद्दे न्यू होई रह सै। छोड़, मखा आँख में ना लाग यार। छोड़ ना, तू न्यू नो ले। ना, चल, और सामान हो जाएगा, एकली रहोगी ना, जितना छाती पर चढ़ेगा न्यू, हैं? क्यों गया, क्यों गया? देख, तन्नै तो बेरा है ना बेबे। गाम के कितने बाळक सैं, टोळ का टोळ बैठा रहे। ये तो भगवान नै सुथरी सुण ली, नौकरी लाग गया। कोनी, उनका जलवा सै बेबे, अर मेरा मुंह इसा दिखेगा, सारी हाण पिछणूंगी, न्यू कह देंगी, इसका के हो रहा सै। अर वाए बात सै, सबकै आगै तो रोया भी कोन जा सुमित्रा, मन की हो उसे कै आगै भाप काढ़ी जां सै। या बात तो तू ठीक कह, बहू कै आगै भी भुंडा मुंह कोनी कर सकते। क्यों बेबे, या भी घणे दिन थोड़े होए बेबे, 12 महीने तो न्यू होए सै, वा भी बाळक ए सै, वा ही कोई बड़मल होगी। न्यू ता तू ए न्यू करेगी तो बहू नै कुण थामेगा, हैं? वा तो कती याणी स्याणी है। अर तन्नै देख्या धनपत के पोते नै, गाड्डी लूट ली तीन जण्या नै, उननै पुलिस ठा लेगी। या उम्र उनकी नौकरी करण की थी, अर इब जेळ काटेंगे। बेबे, दुनिया का जाण गेड़ा आ रहा सुमित्रा, के कह द्यां बस जमा ए। माँ बाप के उन्नै न्यू सिखावैं सैं, अक भाई म्हारे यो काम करते हांडियो, थाम देश के न्यू गाड्डे घोड़े लूटते हांडियो। पूछै ना गाम का। के बीती होगी बेबे। मैं न्यू कहूँ, कति बुरा हाल हो रहा है इस गाम में, तो जो लिकड़ जा ना, वो ही बढ़िया। सही बताऊं, कति सत्या हार रही इस गाम की तो। जिदे तो कह्या कर बेबे, तन्नै देख मन्नै देख डट्या जा सै, ना तो मैं न्यू कहूँ सूं, खड़्या होण का भी जी कोन लागै धरती के ऊपर। न्यू जाणै बस मर ले इब्बे। न्यू कहा करां कि इसका घर ना देख्या घर भला, अर बोल्या खेत ना देख्या खेत भला। आड़ै के करै थी तू? चल, के करूँ थी? बहू न्यू बोली माए, बाड़े कानी जान थोड़ी लाकड़ी तोड़ ल्याइए। बेबे जी तो जी कोनी करया, फेर आगी थी, चाल कोनी, मेरा तो भी जी करदा, फेर ले जाऊंगी। रोया ना कर, एक दूसरे का सहारा बणो और बहू नै भी समझाया कर। न्यू कह बेटी, फौजी की बहू नै तो शेर दिल राखणा पड़ै है। ए वा तो घणा ही शेर दिल कर रही सै, या तो बेबुद्धि की माँ ही हो रही सै। आज तो बेरा ना कड़ै चली गई, को डांगर नहीं राखे नर को। ओ बाबू, आ रहा है के तू? सोनू। ठीक सै, मैं जाके नै आऊँ एक काम। कित जा, क्या हुआ? तेरी माँ कड़ै गई रे? मेरी माँ दी सोटण पर जा रही है। तेरा आड़ै को चाट दे राखे ना, को खलबे राखे ना। तू तय कर लेंदा बाबू, के बात होगी फिर? तो किम बता के चली जा, मुंह फूक के चली जा भाई, यो काम करणा सै। तू मन्नै बता के नहीं गई थी। तो तन्नै बताई क्यों नहीं मेरे ताई? मैं खलबे दूं अरे। मैं क्या करना था बाबू, मैं भी काम जा रहा था किते। ना तो फोन फान करके बता दे अरे। कोई नहीं, ये चक्कर कट्टे से कोई है कि बता। इब्बे तो के वार होई सै, 4:15 तो होए सै। तो डांगरां टेम हो रहा सै। कोई नहीं, भेज देंगे बाबू। किसका है दसोटण है? किसका जा रही सै? मन्नै कोन बेरा बाबू किसका है, परला पाना में पाओगा, उरा हुंदा पड़ोस में, तो आपने बेरा लाग और। भाई, इसका ऐसा काम सै, को सत्संग आला आ जाओ और को गीता आला आ जाओ, जिद्दा मुंह उठा के भाज लेगी। बाबू, घर में एक लुगाई। अरे, एक सै जिद्दा तो बेगन हो रहा सै, दो चार हों तो देखण की जरूरत कोनी पड़ै। तड़कै मेरा ब्याह मांडेगा, अपणा कौन आओगा? जब मेरी माँ ही नहीं जागी तो किसे के? अरे, ताड़ लो दो, चल जा, तू परना, परना बता रहा सै। तो मेल जोल तो परला पाना में भी है बाबू, अपणा गाम कोडक सै, छोटा है गाम सै। अरे, तो उरला पाना घणा है बड़ा सै। ठीक सै। अरे, बड़ा के इसने कुण के कह दे? तो मन्नै ना सुणा, अगर मेरी माँ हो जी तो उसने कह दिए, ये बांध दे ना। या तो बांधणी पड़ेगी। अब तू जा। जा के मैं भी काम सिर जाऊं सूं, उसकी साला छोरा कोनी, फैक्ट्री में लगवाने की कह है। जाया उसके धोरे, अर किमे भाड़ा दे दे, ब्याणी जाणा है। मेरे धोरे सै कोनी, अर तेरी माँ की टैक्सी में धरे सै रुपये, अर 500 काढ़िए, कदे घणे ले जा। बेरा कोन बाबू, पिलसण भी मिला तने, कदे मांग लूं जिद्दे नाटे है। अरे तो खल अर बिंदोले कोन ले आया के? बेरा कोनी, 3500 रुपये मिले सै। अर खल बिंदोला कितना लागे तन्नू बेरा सै के? तो दूध बेचण लाग रहे, घी बेचण लाग रहे, वे रुपये कित जा हैं? अरे वो तो महीना दिन देगा। ठीक सै, मन्नै जाण दे, मारो। जा तू। मरा बेटा ना, न्यू कोन डांगर डूंगरां नै बांध दे, नीर दे, माँ के जो न्यू बगली सै। पर ना। हे राम। न्यू कहूँ, खेत कानी जाया हूँ मैं, एक कप चाय प्या दे। कप चाय तो मैं प्या दूंगी। वो छोरे का फोन आ लिया के? हाँ, पहुँच गया वो, फोन आ लिया उसका। फिर बता तो दे रे, तन्नै बेरा सै? कोनी ध्यान में रही। तेरे तो ध्यान में कोनी रही, तू बाप सै। अरे एक मैं माँ सूं, अर माँ का दिल नै पूछ के देख, के बीत रही है उस पे। तो फिर इब चाहे कितनी ए कह दे। कितनी ए कह ना दे। ध्यान में रही तो कोनी रही। तेरा खाया पिया बड़ा ध्यान में रह जा, तेरा नू बड़ा याद रह जा है। अक आज राबड़ी खाणी है, आज दलिया खाणा है, और आज खिचड़ी खाणी सै। ठीक ठाक ड्यूटी पर पहुंच गया। मेरे थोड़ी चूक हो गई है, बताना भूल गया था। और फिर इतनी छोरे के गेल पड़ रही, कदे हमने भी याद कर लिया कर। ले बुढंगड़ ने शर्म कोनी आंदी, पोता पोती आला होण ने हो रह्या सै, इब इसका नहीं ध्यान राख लियो। देख किस तरह बात करा है, बूढ़ा आदमी और बालक एक समान होया करा। तो इतना बूढ़ा कोनी हो रह्या, तेरी नाड़ ना हलती, ठीक सै। लाग्या सै जमा ए 16 साल का बणन ने। तन्ने तो जम्मा ए न्यू लगा लिया। के लगा लिया? दूध में तो माखी काढ़ के फेंक दिया करे न्यू। ओहो, तो तै उसते ही बदतर हो रह्या सै। घर में बहू आ रही सै, शर्म कर ले किमे। इसी बड़ी बात तो कोनी कही, बेशर्माई पा गया हूँ मैं कोई। तन्ने चाय घूंट पीणी सै ना, बैठ जा। चाह तो पीणी है, चाह पीण खातर तो आया ही था। मधु ए, ए दो कोपी चाह की बनाइए बेटा। तू भी चाल के खेत कानी। गडूंगी मैं खेत में। हांडिए। क्यों हांडण नाड़? आड़ा जुड़ जाएगी सब दिन घर ने। वो तू तेरा ध्यान राख, मेरे कानी ना चौधर के फार्म भरे। तड़के सांझी मेरे साथ ही घूम आया कर। ओहो, जब पकड़ लिया ना न्यू और किते डोल पर गेला लेके मर जाऊंगी। पड़ भी जाऊंगा तो के बिगड़े है, स्टील की बॉडी है या। टूट जाए किते बुढ़ापा में पड़ के ना, मन्ने सेकणे पड़ जाए तेरे हाडे। मन्ने ऐसा लगे है दूध कोनी होगा, और मैं खेत में जाऊँ हूँ, फिर आके पी लूँगा। ठीक सै, जा आ। पटगी रांद, बहू धोरे जाऊँ सूं। धरना भी नहीं आंदा, काट पीट कर उसे धरते, गोहा खंडा रख्या कती। आगी? मैं तो आगी भाई, तू कित चाल्या? तू इतनी वार क्यां में लगा दी तने? मैं बाबू छो मारे है। क्या छो मारे है बाबू? मैं घर तै बाहर लिकड़ी नहीं और उसका चुरण्या की ढाल जलन होई नहीं। भैंस खातर खड़ कोनी बेगी ना आई तू आज। ए भाई, मैं तो भूल गई सोनू बेटा। और ऊपर तो दूध का टेम हो रहा। दूध तो तेरा बाबू ए काढ़ेगा, मन्ने तो डर लागा उसते ताजी ब्याई ते। तो बिना चाट ब्याई के दूध दे देगी माँ भैंस? भाई, आज तो मैं चून बे के काम चला लूंगी। नू बता तू कित चाल्या? भियानी जाके ना हूँ माँ, फैक्ट्री में लागण खातर, किते बात बन जा तो। अरे तू तड़के जावे, ओड़ बरती तो तू उल्टा आ ले, बता यो कोई टेम जाण का बेटा? माँ, यार दोस्त का फोन नहीं आया, के करूँ फिर? एक बात बता दूँ सोनू तेरे ते, यार दोस्तां ते दूर रहा कर। इस गांव के इतने बिगड़े बालक सैं, अब करेगा कोई और भरना पड़ जाएगा किसे ने। यारी दोस्ती बिना कोन सरया करे माँ। यारी दोस्ती देखी थी ना पीछे ही, वो तीन बालक पड़े हैं जेल में, पाँ पीटन लाग रहे। सारे एक से कोनी होंदे। जरूर सर पढ़ा लिखा है, तो किते कामयाब हो जाए। मनदीप ने देख, तेरे तो छोटा था और पढ़दे पढ़दे नौकरी लागी और गद्दे ही ब्याह हो गया। इब नू ताने ना दे माँ, मनदीप छोटा प्रैक्टिस करण लग गया था, मन्ने खेत में लेकिन जाया करदे था मी, थारी गलती ना मानो। देख जिन्ने पढ़ना है ना, वो तो भाई टेम काढ़ के पढ़ ले है सोनू। और 500 रुपये ले आया हूँ तेरी टेची में तै, कदे कलेश करे बाबू ने। चलो वो तो ठीक है, भाड़ा तोड़ा ले आया होगा। इब नू बता, दिन पर दिन उम्र लिकड़ती जान लाग रही है, और ये प्राइवेट धंधा किते लाग भी जागा, कोई ना पूछता इन्ने। तो घर ने बैठ जावां माँ, खाण ने कितना होगा? घर ने क्यों बैठ जाए, मैं तन्ने कोई सरकारी की नौकरी की तैयारी करे। ये जा ली मेरी उम्र, कागज दब गए, ये ना तो रिश्ता होवे, ना किते नौकरी लागूं, नुए हांडूंगा। देख कितनी छोटी बात करे है। तो और के करूं माँ, कहण लाग रही तू, टेम सिर रिश्ता होंदा, टेम सिर नौकरी लागूं और जिद अलग बात थी। कर ले भाई, जा दिया। क्या के इंटरव्यू दे के आओगा तू? इंटरव्यू कोन दे के ना आंदा, उसती साला छोरा गेली जाऊं हूं, किते फैक्ट्री में लागण खातर। ठीक सै तो टेम तो आ जाइए, कदे हमारा कुआरा कान देख्या था कि बावगा सोनी में बैठ जा, आवारा बड़ा कम है, मन्ने नहीं सुहावैगा भाई यू काम। मधु। हाँ भाभी। क्या बात होगी, किसी टेंशन में बैठी है? टेंशन की तो बातें होगी। क्या बात होगी? मेरी सासू की आसन कोनी भाभी, और मन्ने जाणा पड़ेगा आज। आज जाणा पड़ेगा? ना ना, किसे बावली बात कहण लाग रही है? इब तो बटेऊ भी कोनी आया है, इब ना घालूं। तो भाभी उसने एकली ने कुकर छोड़ दूं, मेरी दुख पांदी ने। इब नू तो है कोनी कि मेरी दुरानी जेठानी या ननद है वा संभाल लेगी पाछे तै। इब मैं ही सूं ले दे के, और जब मैं ही उसके दुख की घड़ी में गैल नहीं होंगी, तो फिर के फायदा मेरा बहू होए का? किसी का फोन आया है क्या तेरे धोरै? हाँ, माँ का ही फोन आया है, वा बतावै थी अक आसन कोनी मेरी। अच्छा है। और के भाभी, नहीं तो डटण की जी में तो मेरे भी थी, और मैं तो डटण का नाम तै आई थी। और के, मैं भी न्यू सोचूं थी, मखा इब तो ले मधु आ रही है, सही सा जी लाग रहा है। और तन्ने भी पीहरिया तो अच्छे सासरिये लागण लागे। ना भाभी, इसी कोई बात कोनी, मन्ने तो दोनों बराबर हो। पर ये मीटिंग बैठा रखी है। मधु नू कह सासरे जाएंगी। बैठ जा। जाएगी सासरे। हाँ, तू सरकार की रांड दे दे ना। बैठ जा जब, क्या तो मेरे शरणा आया रहा रे सारी आने। आंसू के न्यू कौन मेरा किन्ना ने बैठाना हो लोग। हाँ, की बात होगी? भाई, तेरी मौसी की आसन कोन्या, उसने बुलाई सूं। देख बेबे, न्यू कहा करे हैं, आखिर तो देख तेरा वो ही घर है, क्यों तने वो ही घर संभालना है। इब तेरी सासू है तो माँ सै वा, हैं? अर देख, तेरा सुसरा है, बाबू है, यो घर मोटरसाइकिल, दो जने। कोई बात कोनी, तू न्यू करिए, एक दो दिन डट जा, तने लत्ते ना भाभी, लत्ते की कोई जरूरत कोनी, तेरे धोरै किमे है ना, मेरे तै तो वो ही पकड़ा दे, अर नी उनकी भी जरूरत कोनी, पर जाणा पड़ेगा मन्नै आज। आए जब एक दो दिन में तो के मना हो, मधु, ले मेरी बात करवा दे तेरी सासू तै। भाभी। रहण दे, घणी वकील बणन नै, ठीक, तेरी बात करा दे कि ना करा दे। एक दो दिन में भाभी कोई ऊंच नीच होगी तो फिर सारी उम्र सुणन नै मिलेगी मन्नै, समझ्या कर तू। फिर कोई यहाँ चक्कर मार लूंगी, आराम हो जाएगा जब आ जाएंगी। तू एकली नै तो बेबे ना जाण दे, न्यू कर, तू छोड़ आ। हाँ, मैं छोड़ आऊंगा। फिर बेबे न्यू कहूँ, या तो सब बेदिमाग की, ठीक, अर तेरा है दिमाग, न्यू कहूँ, तेरे घर ना सुथरी ढाल चलाइए भाई, देख कोई सा उलाहना नहीं हो, देख माँ बाप अपणा पहले ही कोनी, तेरे बेरा सै इस बात का। अर भाई जितने उलाहने आओगे फिर तो मन्ने उठने पड़ेंगे, तू सोच ले। क्या नाम के उलाहने आओगे? हैं? बता इसा के कर दिया छोरी ने जो तू इसी शिक्षा देण लाग रहा है? सासू की, तू जिद्दे कह दे तेरे भाई ने, आके मेरा जो थारा जीजा इसा है, थारा जीजा इसा है, मेरा तो न्यू कर दिया, मेरा न्यू मार दिए, मेरे खातर वो कोन लगे, मैं न्यू बता दे। अरे भाई रे, हाँ। के थम कुत्ता बिल्ली की ढाल जब भी लड़न लाग जाओ हो? बेबे कोनी सुहाण रह रही, आजकल कोनी अच्छी लागती, नई भाभी ले आओगा तेरा खातर। नहीं मधु जी, शायद इसा काम तो कर ना दिए भाई। के बात है? ना देख लिए, मैं तो इस ढूंढ में बड़ू भी नहीं गी। ये कोनी। मेरी तो याए भाभी है, मन्नै तो याए अच्छी लागे है। मन्नै तो अच्छी लागे, फिर मन्नै तो अच्छी कोन लगती। देश का ठोका है, मैं न्यू कहूँ, ये वो ठेका भरया था गेहूं वाला, मैं न्यू कहूँ, मैं के लिकड़ गी। देख ले बेबे। तो घर का काम करेगी तो खावेगी। देख ले इसकी नास भी किस तरह गल फूले हैं, मैं न्यू कहूँ, तेरे तो नस्ल वाला ऊंट सै यो। देख ले, इसी भुंडी भुंडी कहे जागा, भुंडा काटड़ा सा, शर्म नाम की तो चीज कोनी रह रही। ये भी इसकी भाभी, सुन ले। तू इन बातां छोड़, जा मेरा बैग लिया। हाँ, मैं घाल के ले आऊँ और मैं भी चालूं के? उठा गड्ढे की, डटण कोन जानता, छोरी ने छोड़ण जाऊं सूं। मैं भी कितने भी ले जाकर राजी कोन है यो मने माणस। रंड आए का गेल आई, गए का गेल गई, ठीक है। इसने तीसरा दिन बाजार चाहिए, ठीक है। ये बेरा कोनी भाई, इसकी आंख्यां के बाल हो गए, अक बेरा कोनी ये भैंस के बाल। मैं कोई रांड तेरा उस तरह फेरूंगा। ये मैं के कहा करे बेबे? भाई रे, किमे ना कहा करे, चुप हो जा तू। ठीक है, मैं ना उठाई यार, बेरा कोनी। हाँ, अब्बल टेम खा जा है। बाकी देख, सही है भाई तेरी भाभी, न्यू कहीं क्यों है, बैरी का तो घा भी सराइए। ल्या देगी बैग। आज को नहीं आया। ले, मेरे तो दुख सा तो ले हो ही रहा है। हाँ, दुख मेरा कोनी, मेरी बाहण जाण ला रही है, मैं छोड़ के आण ला रहा। अरे जाए तो पार पड़ेगी, छोरी तो का सासरे पार पड़या करे। पर मैं न्यू कहूं थी, लत्ते चावल ढंग से कोई ना भाभी, तू चिंता ना कर इस बात की। मैं कितने बुरा मानूं। ठीक सै, इसा कोनी मैं जहाज ले रहा, आड़े तो उड़ूंगा, शू तने उठा उतरूंगा। ये बाजार घणे आओगे, बढ़िया तो बढ़िया सूट दिवा के ले जाऊंगा, ठीक, हाँ। बढ़िया तो बढ़िया सैंडल दिवा के ले जाऊंगा बेबे ने। और बेबे तेरी छूट है, चाहे कुछ भी ले जाइए भाई। भाभी, मन्ने नू सुनी थी, पीहर माँ बाप तो होया करें, पर आज थम दोनों देखूं ने, तो वा कमी पूरी होगी। मन्ने लागदा ही कोनी अक मेरे माँ कोनी, मेरी माँ तो तू और भाभी भी तू। मधु तो स्याणी स्याणी बात करण लागी। मधु, कते चिंता करण की जरूरत ना सै, तेरा ए घर है, किसे टेम आ अर किसे टेम जा, कोई रोक टोक नहीं। किमे काली सै तने, न्यू बता तू। कर लिया ना मैंने माड़ा। हैं? हैं? किमे दुख सै तने? ना। जै कोई किमे कहंदा हो ना, तो तेरे भाई भाभियां का घर खुला सै तेरा खातर। तू किसे टेम भी आ सकै है, कती माड़ा मन करण की जरूरत ना नणद। हैं? तेरी माँ बरगी सूं मैं, न्यू कहा करे बड्डी भाभी तो माँ समान हो है। और बस बेबे, एक बात सोच लिए, खोट अगला का होना चाहिए, बस तेरा खोट नहीं हो किते भी। हाँ। कोई शिकायत फिर ना मैं जाने, मेरा काम जाने। कोई बात कोनी, देख। चल, चल, आई। आजा। आराम तो है। अरे घर ना रहिए, कदे पड़ोसियां लिकड़ जा। सासू वाली की सारी खबर ले लूंगा आंटी, हाँ। फोन कर दियो। कर दूंगा। एक ना, और बड़ा घर खाण ना आई जा सै, खड़ी का भी जी कोन लगदा। मौसी राम राम। मधु। माँ छोड़ दे ना तो। हे राम रे। हाँ, कर लूंगी। मौसी जमा तबीयत खराब हो रही है। बेटा जमा करड़ा बुखार चढ़ रहा सै, के ले करूं? बोल भाई, फिर के जरूरी थी, पहले फोन कर देती, मैं छोड़ जांदा है। और के, क्यों दुखी पाई तू? बेटी न्यू ना करया, मैं गई सै, अरे बाजी आओगी। तो तेरे तो ऊपर थोड़ी है कि मैं, मेरे खातर आ जांदी मैं। मौसी एक बात बताऊं तने, हाँ ठीक सै, जितना ना ब्याही थी ना, जितना म्हारी थी, अरे हमने ब्याह दी थी आधी, तो ये थारी है। ठीक है बेटा, या बात तो। अरे मैं तन्ने में शर्म आई, न्यू कह देंगे, गेल गेल ला लिया फोन, के जी कोन लगदा, टुलका लूंगी मखा, दो रोटी तो घालनी थी। अरे भी हो रे चक्कर आऊं तू जमा। चिंता ना कर, मैं आगी नी, ठीक हो जाएगी तू। आज भीतर बैठ जा भाई, मैं चाय की घूंट बना दूं। चल बेटा, ठीक सै। अब चल मौसी। ना रे, बा ठीक सै के रेखा? ठीक ठाक सै जमा। अच्छा। आण ना तैयार हो रही थी साथी। फिर ले आंदा बेटा, मिल जाए रो अभी। मौसी किसी बात करे है। आ जाओ, मैं चाय की घूंट बना हाँ, तू दुनिया का साथी ले आंती। उसने साथी ले आए पाछे ने। आड़े तो 3 दिन कोन जाया जाए। क्यां तै बेटा? फिर और? क्यूकर ठा के ले जा थी? मैं न्यू कहूँ, उसका ना जी लाग जा है। बेटा, मेरे तो बेटा बुखार उसे दिन चढ़ ली थी, जिस दिन मधु गई थी। इस ओड बड़ा घर में बेटा एकली रहगी। मौसी। अरे जी लाग्या कोनी रे राम रे। एक बात बताऊं के? हाँ देख बेटा। इसी तो न्यू कोनी अक मधु ने 5-4 साल हो गए हूँ, आके आणा जाणा बड़ा कम कर दे। अब इतने न्यू होया करे है, छोरी का तो नई नवेली रह ने, इतना आणा जाणा न्यू लाग्या रहे है। और फिर उसका रेखा का भी जी कोन लागे ने। रेखा का भी जी, हाँ भाई, भाभी सै, ननद भावजां प्यारे इतना सै, के करां? और फिर ने तने न्यू बेरा मौसी, अड़ोस पड़ोस न्यू कह, या ले छोरी ब्याह दी तो पिंडा छुटवा लिया। और हमने कदे न्यू ना सोची, मेरी माँ मरे पाछे, मेरा बाप मरे पाछे, अक हम इस छोरी तै दूर होवां। ना ना बेटा, तेरी तो बहुत नीत अच्छी सै। आजकल के भाई सै, देहली पे भी कोनी आके चालें, जड़ में के लिकड़ जाएंगे, बाहण के आगे तो घूंघट काढ देंगे। भाई बारणा आगे के लिकड़े ना, भाई तो घूंघट काढ के चालें सै, जणा बाहण ने बेरा ना पाट जा अक आड़े भाई टप्या सै। ना मौसी, इसी कोई बात कोनी होंदी। अर कोई नुगरा ए होगा जो बाहण तै भाई मुंह फेर के चाले। अर मेरी नीति इसी ना है, मैं तो जितना जीऊंगा ना, इतना मेरे बेबे का साथ निभाऊंगा। बेटा, पहला भाई देख्या मन्ने जो बाहण के फोन के गेल जा ले सै। मौसा राम राम। तेरे मौसा भी आ गया। आ जाओ मौसा, बैठ जाओ। मेरे तो जमा ए आसंग कोनी। हाँ, ठीक मौसा जी, आप बताओ। हाँ, ठीक सै भाई। अच्छा, किन्नै गेड़ा मारे फिर? खेत। मैं तो रह गया था। तो स्याणा धोरे बैठ्या। भाई, तेरे मौसा तै पंचायत है, अर यो खेत तै बाहर लिकड़ा ए कोनी। मौसा, मैं तो न्यू कहूँ कि मैं पंचायत में पड़्या ने, ठीक है, अर के मैं अपना न्यू सै घर का आगे अपने दो मुड्ढे घाल ले, ऐने स्याणे माणस आ जा अर बैठ जा, वाड़े टाइम पास हो जा। भाई, दूसरे बारणे जाणा अच्छा है कोनी होंदा। कई बार कह ली, घर में तमाखू बड़ा अच्छा होया करे, लोगों का खैची जा सै उड़े, बेरा ना के स्वाद आवे सै, घर में आग बळे, तमाखू लागे, पाणी का मटका धरया जा फिर ना। कितनी कह लो, कानां तले की मारे है। करां तो फोन पे फोन आवण लग जा, फिर जा कि नहीं जा। हाँ, फिर तो जाणा चाहिए मौसा, देख। जाणा, फोन नहीं इसका धोरा है बेटा। और मैं तो रह जाऊँ आड़े प्या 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 करदी, मेरी तो ओड़ तै आवाज भी कोन जावे भाई। हाँ, क्यां खातर आवाज भेजणी हो इतने, ठीक है। अरे भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, याणा स्याणा बाळक हो जा, मैं तो इसकी तिथि भी ना पूछूं, चाहे कित्ते हांडी जाइए, उसका बळम लागी रहूंगी, अपणा हांडी जाऊंगी, उसने कंधा बिठाई। फिर उसके बाद तो यो भी लाग्या रहेगा मेरा मौसा। अरे इसने कोन्या टेम है। आंधी भैंस बरू मचर है भाई, कोई ख्याल कोनी। देख लिया भाई, तेरी मौसी तो पुराणे रेडियो की ढाळ बाजण लाग जा है। रेडियो का बटन तो है, उसने बंद कर दे, इसके कोई बटन भी कोनी, कड़े तै बंद करे इसने। भाई फालतू बात करे सै बेटा यो, माणसां आली तो बात इसका धोरे सै कोनी। अर मैं न्यू कहूँ, जिस दिन मैं छिड़गी तो भाजदा भूंडा लगा गाल में को। देख्या, मेरे ला तो ब्याह भी मुकदमा लग गया है इसने। मौसा, न्यू कह्या करे हैं, अक पति पत्नी ना माटाडोर के पहिए होया करे हैं, रल मिल के रहा करो मौसी। हाँ बेटा, ठीक कहण लाग रहा है। तेरे तै तो घणा ए छोटा सै यो, और ज्ञान देख ले कितना ले रहा सै, ले ले किमे ज्ञान। ले ले, मन हाँ, भरया पड़्या हूँ मैं तो। राम राम भाई प्रीतम। राम राम भाई रामफल, आ जा। बस है होक्का। हाँ, होक्का बात है, बस मैं तो घाटे पे हूँगा, कौन ठीक है। चलो, और घर परिवार ठीक सै? ठीक सै। अच्छा। तेरी बता। ठीक सै भाई, पर तू आ तो गया ही नहीं, मन्ने जाणा पड़े रे। हाँ, बता के बात सै? ये तेरे सार वाले 4 किल्ले कोनी मेरे ले? हाँ। ये इन्ने तू बोया बाई कर लिया। बोले, कोई बात कोनी, हम तो म्हारले बोवां तो वो बोलेंगे। भाई, मन्ने छोरा नाट गया, अक बाबू, इब ये खेती वाला काम छोड़ दे। गाम सार आले सैं ना, वो तो 2 किल्ले मैं बो ल्यूँगा, और वो बणी आले तेरे पड़ोस में है, 4 किल्ले तू बो ले। प्रीतम, छोरा ठीक कह सै, अर इब को उम्र रही ना, इसे तन्ने बोए, इसे मन्ने बोए भाई, मैं बो दूंगा वो तो। भाई ठीक कहण लग रहा है, बाळक के न्यारा न्यारा हैं, उड़े भी मेरा है, उरे भी मेरा है। ना, एक काम तो कर दिया प्रीतम तन्ने, कोई घर कानी चक्कर मारा है, अर तन्ने तो हम पराए समझ लिए। अरे उड़ै बाळकां का मेरा के काम है, हैं? बड्डा बड़ू हूँ मैं। अरे तो मैं तो बैठा सूं इतना, भाई धोरे तो आस का है। भाई बाहर भीतर जा रहा हो, सौ बात सै, इब मैं जाके बोड़िया ने बूझूं, ताऊ कोनी वो तो आणा भारी हो जा। ना, या कोई बात कोनी, तन्ने तो भाई पराए समझ लिए। अरे कड़े पराए समझ लिए, तू भी रामफल आडी बात करण लग जा है। अर उसमें के बोया तन्ने? वो 1 किल्ले में तो किमी घाटी बाड़ी दिखे मन्ने तो। चोभ दे जिसमें नहीं लाग रही उसमें। ईब के चोभण की टेम है, हैं? उस टेम तो चोभ भी जा, जी तन्ने ध्यान कोनी करया, बीज बाड़ा भी कोनी बावड़ा उसमें। अरे परले में ज्वार बो राखे, वा पूरे कर देगी। जवार कोनी, मेरा तो यो कहना है, उसने है ना भेळ दे, बाहण मरवा दे, अर आगे सी बढ़िया बारिश हो जा ना, ये तो उसने गुआर बो दिए। ठीक है भाई, ले तू कहेगा तो हम तो गुआर ही बो देंगे, और के करां? तू उसमें के करेगा? लिकड़े दे रे, लिकड़ा कोनी, हैं? अरे किमे लिकड़ आवेगी। इस तै बढ़िया तो भदवाड़ अच्छी, भदवाड़ छोड़ दे फिर, ना ढुंगड़ा तो। अरे टिंगर कोन मान्या, मैं तो उसमें काचर खणाऊं था, बढ़िया काचर बणा, अर पाछे द्यां अर बुआ, अर बढ़िया खात लागेगी। बात तो तू ठीक कहण लग रहा है, फिर अपना गाम इसा भला कोनी, काचर बो दे ना, तो तेरे एक कोनी पत्ते आवण दे। अरे एक बात सै, होड़ी चीज में तो खाया करया करे सै, अर जे किमे ना होगा तो अगला के खागा? बावळा ही रह गया। होया करे है, मान्नू हूँ मैं। फिर बोवणिए के खबायत करणिए के भी मुँह पड़ना चाहिए, ठीक है? तेरा कड़े नंबर आवण दे थे। ले वा भी देखां अर पाछे। ये ठीक सै, उसमें बाहण मरवा दिए तू। ले करांगे। हाँ। चलो ठीक सै, को चक्कर मारा करे, न्यू नहीं। अरे इसी कोनी बात, आ जाऊंगा मैं। तू तो न्यू समझे है, अक यो घर तै बाहर लिकड़दा है कोनी। किमे तो वो ताश खेलणिए कोनी पार पड़न दी। किमे कदे उस पाने में पंचायत सै, कदे उस पाने में पंचायत सै, ताश आला वो कोन टिकण दी। ताश आला घणा अच्छी चीज कोनी। आ पंचायत आला बढ़िया, किसे का भला हो जा, वाह ठीक है। वो ताश आले फोन पर फोन रखे हैं, आ जा भाई, आ जा भाई, तीन बैठे हाँ, चौथा कोनी, के के कह दे हैं बेरा। तो दूसरा ने पकड़ा दे, ले भाई करिए बात, मैं तो उड़ै जा रहा सूं। इतना बहाना मारना हो सै, ताश आला के सांग होया? अरे नहीं, फिर भी न्यू है, माणस के धोरै माणस बैठ्या करें। अर फिर यो तो एक टाइम पास का वो है, और के कोई तासां की मन्ने शौक थोड़ी है। ट्रैक्टर वाले ने कहूंगा तो हाँ, उसने बाह देगा तेरे लिए भी। थी, रसोई का सामान खत्म हो रहा सै, अर बाजार में जा आवे रे, ल्या दे रे। जा आऊंगा। तो जा आऊंगा कोनी, अर फिर वो भी करिए, ये बहू ने भी ल्या दिए किमे खाण पीण ने। देख छोरा घर ना हो ने तो सौ बात सै, किमे ल्या के दियो। इब तो अपनी जिम्मेवारी सै, वो ना आवे इतने। या बात तो ठीक सै, फिर मधु ने कह दे, वा लिस्ट बना देगी सामान की। थमने बेरा कोनी, क्यों दुखी करे बालक ने? तो लिस्ट बना के देगी, मन्ने के बेरा के के सै, के ना। नून, मिर्च, हल्दी, काले चने, धोले चने, बूरा, शक्कर, चावल और मूंग की दाल बिना धोई। 100 आइटम गिणा दिया तन्ने, एक आधा ना याद रहा ना तो कलेश करेगी जी ना। मैं तो कित्ते वो कोन करदी। क्या हो गया रे? जी लिकड़ गया। अरे जी क्यां तै लिकड़ गया, किमे बोलेगा? अरे पसीने इतने क्यां छूट रहे भाई तेरे? तेरी माँ का किमे हो गया के? एक बार सांस तार ले तू, और फिर पूरी बात बता। ताऊ, फौजियां की गाड़ी खाई में पड़ गई और उसे में भाई मनदीप था, सारे फौजी शहीद हो गए। हाँ? के बोलण लाग रहा सोनू तै? हाँ ताई। मेरा मनदीप क्यों होगा? ओ, के बोलण लाग रहा है? मधु, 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 मधु। बेटा, हाँ। ताई एक बार। मधु, बेटा, बोल एक बार। मधु, मनदीप के बाबू, मेरा मनदीप ने ल्या दे। उसे गाड़ी में पाओगा मेरा मनदीप। जा तै, तन्ने बोलण लाग रही हूँ मैं। मधु, लेके आओगा तेरा बाबू, लेके आओगा मनदीप ने, इबे लेके आओगा। सुना कोनी? बोल, बोल लगी। है। बेरा कोन क्यां में अटक जा है। सुना है। सुना के है, कम से कम न्यू तो देख्या कर किस माहौल में किस ढाल ते जाणा है। अरे चालूं तो हूँ, मेरे तो गोडे से टूट रहे हैं। के करां आड़े उड़े जाके, क्यूकर मधु तै आँख मिलावांगे, क्यूकर दिलासा देवांगे छोरी ने। सब कर्मां का फेरा होया करे है, ठीक है। कदे उठे तू भी जाके बोकरले पाड़न लाग जा। वो छोरी ने तन्ने बेरा है, अक वा किसे के मन की है, उसका कोडे कालजा है। मैं न्यू कहूँ, ते फैसला लेणा तो पड़ेगा। फिर मेरा मन न्यू भी गवाही कोन दे रहा। अक छोरी खातर मैं अच्छा कर रहा हूँ, न्यावा कर रहा हूँ मैं, मेरे न्यू समझ में कोनी आ रहा। मेरी बात सुन, देख, मेरा तो मन कह है न्यू, अक जाके न अर मौसा मौसी ने कह दे कि हम तो अपनी ने लेके जांगे। उम्र ए के हुई है उसकी। पागल बात नहीं करया करे हैं, ठीक। माँ बाप के घर ते ना छोरी की डोली उठ्या करे, और फिर उस घर ते अर्थी। ये बावली बूच बात ना करे, पहाड़ जिसी जिंदगी है छोरी की, एकली क्यूकर कटेगी? आड़े ल्या के न अर दूसरा ब्याह देंगे, अपनी जिम्मेवारियां तो भाज्या नहीं करते। मैं मेरी जिम्मेवारियां तो कोनी भागता, मैं मेरी बाहण खातर ने खुद बिक सकूँ हूँ, लेकिन इस घर में ल्याऊँगा ना तो वो एक विध वाला थापा रहेगा। हाय ध्यान, मन्ने उनके परिवार में एक चिराग और दिखे है, मैं करूँगा बात। मतलब, के कहण लाग रहे हो, मैं समझी कोना। तेरे समझ में कोनी आवे, तन्ने समझाऊंगा तो भी समझ कोनी, और तू नाटेगी उस बात ने। मनदीप के चाचा का छोरा है सोनू। के काम करे है? काम तो मन्ने इतना ध्यान कोनी, करे के है, लेकिन जिद भी जाऊँ हूँ ना, तो मेरी बढ़िया इज्जत करे है। मेरी बात सुन, म्हारी मधु म्हारे ऊपर बोझ ना है। कोई बात कोनी, तेरे पै ना होवे तो मैं कर लूंगी, पर मैं बर्बाद कोनी होण दूं छोरी ने। पागल है तू, सोच, म्हारा बटेऊ तो इस दुनिया से चला गया, अर छोरी ने माड़ ले बैठा लेंगे और किते ब्याह देंगे। अरे उन दो प्राणियों का क्या होगा रे? अरे उनका बुढ़ापा किसा लिकड़ेगा है फिर? कोई बात कोनी, उनकी तो जिंदगी जा ली, इसकी जिंदगी क्यूकर खराब कर सके है तू? तो अपनी छाती पै हाथ धर के देख, जब वा तेरी बेटी होती, तेरा जब भी यो फैसला होता? रेखा, वा मेरी बाहण, बेटी, सब किमे है। सोच, उसकी खातर किमे गलत ना करूँगा। अर तू लेट ना करे ना, मेरी बाट देखते हुए। पर फिर भी मैं न्यू ए कहूँ, जो भी कुछ फैसला लेवे, थोड़ा सोच समझ के। हाँ, ठीक है, जल्दी आ जा। वा चीज तो दिखावण की कोनी। अरे यो छोरा भाई थारा ए सै, नू ना सोचिए यो रामफल का सै। जो भी काम हो ना, यो भाई थारा धोरै सै। रो ना, रोए तने उल्टे आंदे हो, अत ले हम भी रोण लाग ज्यां। बेटा गया शेर जवान, इस बात का कुछ हल तो काढणा पड़ेगा। रोंदे रोंदे कोन्या हुआ कुछ भी, अपने आप ने संभाल बेबे। अरे परमात्मा आगे भाई प्रीतम जोर भी कोन चालै, यो जो रखेगा उस ढाल रहना पड़ेगा। बेबे, तू नू 24 घंटे रोया गई ना, अर थामने कौन संभालेगा? तू और बीमार पड़ जाएगी। उस जागती ने देख ना बेचारी ने, उसने कितना सुख देख्या सुहाग का। छोटी ही उम्र में मोस के बिठा दी राम ने। के बनाई, परमात्मा जो करेगा, वो भोगनी पड़ेगी। ठीक कहण लाग रहा है भाई। राम राम, राम राम। राम राम। राम राम। उरै आजा। ना, बैठ जाओ। आजा, आजा, उरै से आजा। देखे मधु के भाई भाभी आ गए, हौसला रख थोड़ा। मौसी। बोली होगी के तू? अबे नू करे तो किम्मे कोन बना। चुप हो जा बेबे। वो तो सारे बैठ के रोण लाग जाओ, जो या चीज आउंदी हो तो। कोन ये सो गए। मौसी, मौसी, हौसला रख। अनीता, कती बावली ना बने तू, अपने आप ने संभाल। मौसी, हौसला रख, न्यू करे तै के काम चालै है? जब थाम न्यू करोगे तो मधु ने कौन डाटेगा? बेटी, क्यां का सहारा रहवां मैं, न्यू तो बता दे। अगर मौसी इसका सहारा रह ले। मौसी। मौसी, एक बात बताऊं तन्ने, रोणा हम भी घणे रोए सां, अर ना मनदीप उल्टा आया, हैं? हमने बेरा है वा छोरी क्यां के लागेगी। अबे सुख, जोर भी के चालै है। जिद हम बुलाए हाँ, ठीक है, या हमारे फिर बुलाने की टाल कर दो ये, हैं? हमने मधु थारे दे दी थी, इब थारी है, सोचो तम के करोगे। देख, ये बोलण बतलाण आए हैं, रोना तो बंद कर दे और इन गेला बतला ले, ठीक है? बावली बातां ना लागे, ये दो दो आंगल का बालक देख, तन्ने समझावण लाग रहा हूँ, तेरे मुंह कानी देखे हैं। हौसला डाट मौसी। देख, ऊपरले के आगे किसे की ना चालती। भगवान ज्यूकर चलावेगा, न्यू आपां नै चालना पड़े है। हैं? Our new बावला होए के काम चालै है? जाणिया चला जा है, कौन जाया जांदा उसकी गेल्या? न्यू कोन बेरा था, मेरा बेटा उल्टा ए कोनी आवेगा। न्यू बेरा हुंदा तो जाणे क्यां न दे। से डटती कोनी। बस, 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 चुप हो जा। बेटा अशोक, थम आ गए और थम देखण लाग रहे हो इस घर में के हालात चल रहे हैं, हैं? हम तो दुखी सां हो सां ए, फिर हम न्यू कोन देखना चाहते अक मधु बेटी म्हारे साथ दुखी हो। मौसा जी, समझूं हूँ जो तम कहना चाह रहे हो। फिर मेरे मन में एक बात है, देख, तमने बुरा ना लगे तो कहूँ मैं। अच्छा बुरा तो परमात्मा ने कोन देख्या, तू भी कह दे भाई, के कहना चाहवै है? मौसा, न्यू कहा करे हैं अक उसके आगे तो देख किसकी चाली है। और मैं न्यू चाहूँ हूँ अक मैं मेरी बेबे ने इस घर ते ले जाना कोन चाहूँ। देखो, चाहे बेशक थारे भाई का है, फिर मन्ने सोनू न्यू लागे है अक मधु खातर अच्छा साथी बन सके है यो। बेटा, बहुत बड़ी बात कह दी। यो फैसला म्हारा हाथ में कोनी, यो तो बेटी मधु ए फैसला करे इस बारे में। इब हम तो अशोक के बता सकां हाँ। न्यू कहा करे मौसा, किमे तो घर आला ने भी राजा होना चाहिए, ठीक है? किमे फिर हम भी कहांगे छोरी ताईं। हम बेटी की खुशी में खुश हाँ। कितने रो लिए, कुछ आया है के? रोया, ना रोया बेटी, भगवान ना देखे। बस मधु, चुप हो। छोटी उम्र में मोशन लाग रहा है, क्यां के सहारे जीवेगी? हिम्मत रख। मधु, बेबे, मैं बार बार फैसला कोनी ले सकता बेबे। आज मैं एक बार फिर तै तेरी जिंदगी का फैसला करूं बेबे। तन्नै आड़े रहना होगा, रहोगी ना? लेकिन एक विधवा बन के नहीं बेबे, ठीक? एक सुहागण बन के। के बात करे भाई तू? हाँ बेबे, मैं ठीक कहण लाग रहा हूँ। ना भाई, मन्नै आज तक तेरी सारी बात मानी है, कदे कोई बात नहीं टाली, पर या बात नहीं मानी जागी। क्यों? हाय, मैं तेरा भाई हूँ, हैं? कोई बात कोनी, मेरी बात सुनो। मधु ना मानती ना, तो अपनी गेल ले चालो। ना भाभी, गैल भी ना जाऊं मैं। मधु। मैं आड़े माँ बाबू के सहारे रहूंगी। हाँ। जीण की एक उम्मीद मेरे खातर वो छोड़ के चले गए। बेबे, कोई उम्मीद कोनी, ठीक है? उम्मीद है भाई। Our new कह्या करे हैं भाई। तो भाई मैं। हैं? हाँ। बेटी। तो उसके सहारे जी लूंगी मैं। जिंदगी बहुत लंबी चौड़ी हो मधु, जो कह रहे हैं ना, वो फैसला मान ले बेटी तू। हाँ माँ। मधु, बस चुप हो जा बेटी, चुप हो जा। अपने बड्डे पैर ही गया ना, छोटे पैर आऊगा मेरा मनदीप, रो ना, बस। और बेटा, थारी जिम्मेवारी नहीं है, ये तेरी मौसी की जिम्मेवारी है। और बहू नहीं, ये एक मेरी बेटी है। तो मौसी, घणी बड्डी जिंदगी है। कोई बात न्यू कोनी कट्या करे। हैं? बस, रोने की जरूरत नहीं है। इस पे क्या असर पड़ेगा? चुप हो जा। देख बेबे, तेरा फैसला मन्नै सर माथे है, लेकिन कदे मन्नै या चीज सुणने ना मिले अक अशोक की बाहण उड़ै खड़ी थी। ना भाई। उड़ै खड़ी थी। कदे शिकायत नहीं मिलेगी तन्नै। साबरी बेबे। रोए तै कति काम कोनी चालै, अपने मन नै कति दाऊं समझा ले बेबे। न्यू बता, बड्डे पायां गया है, के बेरा छोटे पायां आ जा म्हारा मनदीप। भगवान एक रास्ता बंद करे ना, दूसरा खोल लिया करे। ठीक है बेबे। अर तू तो उसका सहारा अर वा तेरा सहारा, अपनी बेटी की ढाल राखिए, उसकी सेवा पानी करिए, खान पीन का ध्यान राखिए। भले घरां की है, ज्यां तै कोनी गई भाई भाभी गेल्यां, इज्जत आल्यां की है, ना तो उसनै नू ताड़ रहण नै के मिलेगा बेचारी नै। एक विधवा की जिंदगी जीना बहुत मुश्किल है। सही कहे बेबे। तो उन्नै थारे कान्नी देख के ना भरी है ना कि मैं आड़े रहूंगी। आजकल की तो इसी हैं, बालक जाम जूम के ना छोड़ के चले जा, आदमी भी जिंदे रहे हैं, बढ़िया भी रहे हैं। किसा जमाना आ गया। और इसका तो बेचारी का वही बात सै कि बबला गोदी ना आंगली ना आस है, हैं? आस के गेले दिन काटेगी। हाँ, आस के गेले कटेंगे दिन, और के दिखे उसनै बेचारी नै। इसी कोई शिकायत ना करूँ मैं। अक जो मेरी बेटी नै कहनी पड़े, सारा काम मैं करूँगी। देख, और टेम पूरा ध्यान रखूंगी खान पीन का। टेम पर तो रोटी खाया करो, इसके ताऊ नै भी दिया कर, बहू नै भी खुआया कर, तू भी खाया कर। कै दिन ताईं छोड़ेंगे ना पानी, हैं? महीने तो ऊपर की बात हो ली है। सही कहे बेबे। थम सारे बीमार पड़ जाओगे, टेम पर कोई टोया ना पावै, कोई अस्पताल में भी ले जानी या कोई दवाई ले आके दे दे। वो कहा करे सुमित्रा, दीवे पै लू कितनी लिकड़ रही थी, एकदम निंदा दी भगवान नै। इसकी मर्जी के आगे नहीं था, किसी की मर्जी नहीं चलती। हम तो एक खिलौना है, जो कुछ चाहोगा न्यूए मुड़ेंगे, न्यूए करेंगे। वो कौन सा बेचारा जाकर राजी था, हैं? देख्या के इसनै बेचारी नै, सुख देख लिया कुछ? ठीक है बेबे। अर बहू धोरै तो तू कति ना रोइए, ना रो रो के उसका कति बुरा हाल हो जाएगा। एकली रो लिए पर मधु धोरै ना रोइए। ना बेबे, ना एकली रो, ना मधु धोरै रो। हे भगवान। मधु, के करण लाग रही सै बावली, छोड़ियो। के हो गया माँ? तन्ने नाट के गई थी ना मैं, तू बहू कोनी, मेरा मनदीप सै। अर मनदीप दिखा मन्ने तेरे में, तो ठा के झाड़ू खड़ी होगी। मन्ने नु कही थी, कोई भी काम करना तो मेरे पे करवाइए, तू खुद ना करिए। कितना जोर पड़ा है देखिए, एक एक दिन गण का काढूं मैं, क्यूकर लिकड़ेंगे ये दिन मेरे पे? लिकड़ जाएंगे माँ, तू खामखा टेंशन ले रही है। हांडू फिरूंगी नहीं तो फिर किस तरह काम चलेगा? चल उठ बैठ। नू बता तू। बावली बात। बैठी बैठी तो जाम हो जाएंगी एक जगह। कित्ते जाम कोनी होती। आजकल जब डॉक्टर काट के गेर दे फिर। कित्ते काट के ना गेर, तन्ने बेरा सै। अर जे किमे हो गया तो मेरी तो सांसें निकल जाएगी। कोनी हो, तू उल्टा घणा सोचा है, कदे अच्छा भी सोच लिया करे। मन्ने बता दी है ना, सिर्फ मेरे गेला हांड के आओगी। बहम हो रहा तेरा घणा, और किमे बात कोनी। बहम ना हो रहा बेटी, वो क्या करे, कुत्ते ने मार गी बिजली, मराड़ ने देख खुर को काऊं, मेरे में लाग रही है ये। अर के रह रहा काम, मैं सारा करके गई थी। तो यो तो करना ही पड़ेगा इब। ये ध्यान के मकोड़े इकट्ठे हो रहे थे। कोई बात दवाई छिड़की थी बाबू ने। इन मैं गेर दूंगी ठाके, ठीक सै। बावली ने स्याणी, नू बता, तन्ने खाणा के सै? माँ, किम्मे कोनी खाणा, इबे खा के तो गई थी तू, घेर में गई जब। अच्छा, नू बता, अनार मंगवा दूं? मंगवा ले। तेरे बाबू ने कह दूं? कह दे। अच्छा, और वो बादाम? मंगवा ले। Our new करूँ, बादाम मंगवाऊंगी ना, और कांगनी अजवाइन और मंगवा लियूं। एक महीना पहले घाल के धर दूंगी, बालक होने तै पहले, फिर उसका कड़वास मिट जाएगा, वो खा लिए। माँ, तन्ने जो भी मंगवाणा ना मेरे खातर, तू सारी चीज मंगवा ले, बस इतनी चिंता ना करया कर। तन्ने चिंता में देख के मन्ने चिंता हो जा है। ना बेटी, तू खुश रहोगी ना, तो मैं आपे खुश हूँ। तो मैं तो खुश हूँ, और जब एक आधा काम करूँ हूँ। ना, ना, काम तो मैं ही कर लूँ, देख, घणा ही कर दूंगी मैं काम। काम ना देखी लगी है ले। बावली होगी तू जमाए। बस तू मन्ने बैठी दिखी कोनी हो मेरे। बैठी दिखी जाओगी ना, काम तो मैं आपे कर लूंगी, ले। ये कर दूं, देख, ये देख, ले काट दी ना बारी तो, देख। अरे, तेरे बाबू ने और क्या किया हूँ, देख, ले, ये कर दूंगी सारा काम ना। बस, के बाजार में जाइए, बादाम और अनार और कांगनी अजवाइन लेके आनी है, बहू की घाल दूंगी। ठीक सै, ल्या दूंगा। हाँ, और भी था याद किए था मेरा, भूल गई। देख, बावली काम का लाग रही थी, मुश्किल से काम छुटवाया। मैं बोली, मैं सारा आपे कर लूंगी, बस तू बैठी बैठी दिखी जाई। इब बैठा के आई सूं, मैं कहा, क्या तेरे बाबू ने भाज के लेके आऊं। थोड़ा बहुत कर लेण दिया करे। बावला ना होवे, क्या तो कर लेण दूं? अरे भारी काम तू कर लिया कर, कोई हल्का फुल्का काम तो काम में हो है, काम मैं आप कर लूंगी। बस मेरा मनदीप आओगा, बड़े पहरे गया ना वो, छोटे पहरे आओगा, फिर मैं उसके पूरे लाड लड़ाऊंगी। उसने मैं गोड्डा में खिलाऊंगी, गली में भी लेके जाऊंगी उसने मैं। हाँ सुन, एक बात और बताऊं, अशोक का फोन आया था, वो न्यू कहा था, मौसा चाहे छोरा हो चाहे छोरी हो, पीलिया लेके आवांगे हम। पीलिया? पीलिया ने तो स्याणा नाटे जा, ना देख्या जागा, छाती पटेगी। देख, घणे दिन की बात होगी मनदीप आली, सदा दुख में कौन रहा जा। ना, ठीक ना। है, उन बालकां की खुशी में अपनी खुशी है। थमने लागे घणे दिन, माँ ने घणे दिन ना लाग्या करे। तो कितने के दिन दुख में बैठी रहेगी? खुशी आवन लग रही है ना, तो खुशी भी इस घर में होनी चाहिए ना। कोई बात कोनी, नु के पाछा बतावां सोच के। ये फोन कर दिए तू उसको दौरे, ठीक सै? नु कही भी म्हारे दिमाग में किमे ना चाल रहा, बस। कर दूंगा मैं, फोन कर दूंगा, ठीक है। और जा मन्ने जो सामान कही है ना, वो सामान लेके आई बे। ठीक सै। इबे घाल लूंगी मैं। और कोई सामान रह तो नहीं गया? और भूली चुकी हो तो मैं आप ले आई। उन्होंने कह दिए, इनको भाई जापाले का सामान दे दे, वो आप दे देगा दुकानदार। कोई और हो ना तो मधु का फोन करवा दिए। ठीक सै। ठीक सै। ठीक सै। मैं जाऊँ हूँ फिर। जा, और तावड़ा आइए। हाँ, आ जाऊंगा तावड़ा ही। मेरी बेटी खातर घाल लूंगी ना, एकदम तगड़ी होवेगी। और लुगाई ने कहूंगी, देख, मधु जापे में तो तगड़ी ठाई है। मेरी बेटी ने माड़ी कोनी होने दूं मैं। बहू हमने बहुत बढ़िया सुनी सै। हाँ, या तो घणी बढ़िया। मन्ने भी तीन बार धरती चुचकारी जिब नू बेरा लाग्या कि मधु का छोरा होया। और सुथरा ढाल हो गया, ऑपरेशन तै पीछा छूट गया बेचारी का। बात सै, मनदीप उल्टे पाई आ गया भगवान ने, बहुत बढ़िया। बस, देखो इसकी माया है। मैं तो न्यू कहूँ स्याणा, दोनों भाई जाइयो भेली लेकर ना, और कम से कम 10 किलो, 15 किलो तो लाडू लेकर जाने हैं, और भेली अलग होया कर गुड़ की, कदे न्यू सोचो कि लाडू लाडू हमें तान बाज जाएगी। चलो, ये बात पे कौन बतलावा, उड़े बतलावा जिद बात बनेगी। और पीढ़ी आले आओगे ना, और वो कहेंगे ना, उस तरह चल लांगे। ये बात पे तू बतलावा, सो बात ठीक सै। म्हारे तो हम अपनी खुशी है, खुशी तो कह रहे हैं, वो कहेंगे, कहेंगे क्यों नहीं, वो ताकि वो दूर हैं। और मैं तो ना उधर वो पीढ़ी आले आओगे ना, गीत गवाऊंगी। कम से कम तो 100 तो टिप्पण ल्याणे हैं अर 15-20 किलो बूंदी ले आइए गीतां आलियां खातर। बहुत खुशी हो रही है साची, भगवान नै होए बात सै अक सुण ली म्हारी। दिन रात नू राख दिए परमात्मा, एक जाकत दे दिए, इनके भी घर का दीवा बळता रहे। तो दुआ करी तो भगवान ने दे दिया ना। और पर स्याणा, एक बात तो है, आज के टाइम में इतनी भाग आली बहू भी पाणी बहुत मुश्किल है। पहली बात तो वो को डटन है, अर या तो खानदान की थी, जिद्दे तो डट गई घर ना। जिबे तो कहा करां कि बहू गां नाणे की, बहू ठिकाणे की। अगले पछले की दोनों जिम्मेवारी हो लुगाई के ऊपर, और अगली ने खूब निभाई है या। आप खानदानी देखे ना, जिद्दे या बात बणी, और जे देखा रूं तो के बात बणा हर। बस, यही बात हो रही है ना। टेम काटणा, कहणा जितना आसान है ना, करणा इतना ही मुश्किल है। इब अपने बेटे पे दिन तोड़ेगी अगली, या छोटी बात कोन्या स्याणे, बहुत बड़ी बात है। या तो सही है। घर बस्या का बसा रह गया, उसने तो देख दिक्कत होवेगी बेचारी ने। क्यों, आदमी का सुख कै दिन देख्या है? नो सही बे, अड़ग अड़ग भाभी ते बतलाइए, वा दा के कह सै, और वा ए बतावेगी दूसरी बात, तू पहली ना कहिए नी ये बात। ना, मैं उस आगे कोनी बताऊं, मैं तो तेरे आगे बताऊं। कदे आप ही बतलाओ, ये जाके नूड़ा गाय दे फिर। मन्ने तो खुशी हो रही, मैं तो ज्यां तो तेरे ते बताऊं हूँ, उसते क्यों कहूंगी मैं? वा कह ना, फिर सुनिए और पाछे बताइए ये बात, ठीक सै? मेरा तो सच्ची पूछे ना इसा जी करे है, अक जणू हम सारे चाल पड़ां, गाड़ी तो जावेगी, जणू मैं भी चालूं। ना, ये तो आदमी जा करे स्याणे। हाँ, जा कोनी आ करे। न्यू तो बेरा, पर मैं तो अपनी खुशी की बात बता रही हूँ। अब मेरा चांदणा इतना हो रहा है। तू बेटी, रोया ना करिए, जापे की आंख सै, मेरे ढाल तोला ही चश्मा चढ़ जाएगा तेरा। अरे, एसी तला ना सोया कर बेबे, ने पंखा चलान दिया कर छात का, वो भी मंदा। ए बेबे, छोरे ने गर्मी लागे सै देख, अर उढ़ाई राखां सामी, मुंह तो उघाड़ने कोन देंदी मैं। मखा मनदीप की ढाल है ना, वो मनदीप भी नू मारया करता फेंक फेंक के। छोटा था जी। दिखा दे, दिखा दे तेरी लाची ने। आराम तो लिया। रोवा बहुत भुंडा सै, कली आ रहा सै जम्मा। ट्या, ट्या, देख क्यूकर करा सै री बेबी। आया अनिता। हाँ। इसकी आंख तो मधु पे है। मोटी मोटी है ना? और देख। हाँ। और खाण का मुंह मनदीप पे है। और दे माथा का तो कुछ इसा लागे जणू इसका दादा पे है। आइए बेटा। बैठ जा बेटा, ठंडे धरे इस भीतर घाल दे। मौसी, पी लेंगे, म्हारा घर सै। कोई बात कोनी। और मैं कुर्सी ला दे थोड़ा सा। सोनू जी, हम तंग ना होने। ओहो, बेटी ने तो भूल गई थी। और बैठो बेटा, थाम बैठो। बैठ जा उरे, मुंडी बैठ जा बेटी। बेबे, मैं तो बैठ जाऊंगा, मैं। बैठ जा बेटा, तैं बैठ जा। ले, बैठ जा। खड़ी ना रहा कर इतनी देर, हाँ। बैठ जा आराम तै। बैठ जा। मौसी। हाँ बेटा। मौसा किधर है? तेरे मौसा बेटा के नाम सै ना, बाहर ना टंट टंट लगवाण लाग रही सै, कढ़ाई चढ़ रही सै। छुच्छक की तैयारी सै ना, तो जी दे पाणी भरवावांगे मधु ने। टेंट आले नू कह रहे थे, सफाई ना कर राखी। मैं तो बेबे, मैं तो कह के आई थी उसका मंगतू को जाके, मैं कहा जाके ना रोड पर दे, यहाँ आए गई, है ले जिक्रा करती। मैं न्यू कहूँ मौसी। सोनू जी, तम जाओ ना एक बार। गाड़ी में तो सामान है। हाँ, उसमें तो, कार में तो हम तार लेंगे, वो तो चाण का है ना अड़े। और पास वो दरवाजे में धरण का सामान है ना। जा, तरवा दूंगा मैं। पाछे तार लें, के तावळ है? के बात है, के कोई गाल में है, गाल में है बाबू। गाड़ी आगन सरकवाया बस, तो बेटा, इतना सामान ल्याण की किसने कही थी तुमने? अपने बारे नहीं ला दे एक साइड में। मौसी, यो म्हारा फर्ज है, अर हम सुथरा ढाल निभावांगे अपने फर्ज ने, हैं? ठीक सै बेटी, करो अपने फर्ज पूरे। किसी और ताईं ना देते मौसी हम, मेरी भाण ताईं देवां, हैं? अनीता। अशोक, बहुत बढ़िया, अरे संस्कार बहुत बढ़िया दिए यार। देख, खानदान की चीज या हो सै भाई, उजोड़ा उड़ा घर और बसाया सै। ठीक कह दे, बहू को देवर। लक्ष्मी है बेबे अपने घर की। हाँ। ना तो बहू तो इसी इसी भी हो हैं, अक जामे जुमे छोड़ के चली जा हैं। हाँ, ठीक कहण लाग रे। ओ, करण, कुर्सी ने परे कर दे तामी, और पोता ने ले ले देख। हाँ। मौसा, मैंने कौन सा, तो माणस मुणसान में कितना टाइम लगेगा, वो करे देते वो वाला काम भी। वो तो बेटा के नाम से कर लेंगे इतना। पोता देख। बहुत बढ़िया। गिर वो लहंगा लूंगा। बहुत बढ़िया। सो हरी तो। कितना सामान ले आए हैं। इतना खर्चा क्यों करया बेटी थामने? कोई बात कोनी, अच्छा खुशी का दिन सै, बहुत बढ़िया। वो टाटा जमा ठोक राखी सै। अर फिर म्हारे के कई छोरी सै, एक लाडो कोडो मधु सै, म्हारी तो बेटी भी आई, अर नणंद भी आई, इसते नहीं देंगे तो किसते देंगे? या बात तो ठीक है तू। धन तो थम दे के गए थे हमने, जब मधु ने लेके चल जांदे तो म्हारी खुशियां ने भी गेल ले जांदे। आज देख, बड्डे पैरे जाके छोटे पैरे आज म्हारी गोद में सै मेरा बेटा। वो बात कोन्या मौसी। वह बात फेर करण लग गई। बेटा, वह बात अनीता, समझाई थी ना मन्ने। जीऊंगी इतना याद रहेंगी। ना, इसे खुशी के मौके पर खुशी का दिन सै ना, तो आज खुशी के ढाल रहा है। हाँ देवर, आई समझ में? ठीक कहण लाग रहा है। ले, कुछ काम हो तो मन्ने बता लिया, मैं करवाऊंगी। हाँ बेबे, उसने कह दिए, वा कह आवैगी गीता के ओड़ै, नू कह बेबे आज कुआ का ना 4 बजे टेम धर राख्या है। कह आऊं फिर इब्बे? हाँ, कह आ। हाँ, ले जा, भीतर ले जा। भीतर ले जा बेटी। ले, मैं कह आऊं फिर गीता के। हाँ, कह आ बेबे। न्यू बता, अपने अपने पड़ोस में कह कानी। सारा कह आइए बेबे, देख, किसे का भी घर ना छोड़िए। क्यों छोड़ा किसे ने? ठीक सै, फिर पूछूं तो। मुश्किल तो दिन करया सुमित्रा म्हारे। फिर बावली बातां लागे है। कोई बात कोनी। बैठ जा। तो मैं, हाँ, बैठ जा बेटा, तू खड़ा क्या रह गया? बैठ जा। बैठ जा। कोई बात नहीं, कोई बात नहीं, बैठ जा। मौसा, हाँ। सारा